चवंदा आहिनि हज़रत मूसा अलैहिस्सलाम जे दौर में हिकु औरत जो पुटु गुज़ारे वियो जंहिंजी उमिरि 200 साल हुई। उहा औरत पुट जे ॾुख में रोए पई वेठी। एतिरे में हज़रत मूसा अलैहिस्सलाम जो गुज़रणु थियो। जंहिं रोअण जो सबबु पुछियो त औरत हक़ीक़त ॿुधायसि। हज़रत मूसा अलैहिस्सलाम चयसि, तुंहिंजो पुटु 200 साल जी उमिरि में गुज़ारे वियो आहे, पोइ बि तूं रोई पई, पर आख़िरी नबी जॾहिं ईंदो त उन जी उम्मत जी उमिरि सिर्फ़ु 100 साल हूंदी। तंहिं हुन औरत चयो, जी अल्लाह साईं, असांजी उमिरि बि 100 साल मुक़ररु करे हा। मां कंहिं वण हेठां रही ज़िंदगी गुज़ारियां हा, न घर ठहिरायां हा, न ई दौलत गॾु करण जी कोशिशि करियां हा। चवनि था हज़रत मूसा अलैहिस्सलाम जे दौर में इंसाननि जी उमिरि 1000 साल हूंदी हुई। मां सम्झां थो मौजूदा दौर में इंसान जी उमिरि 70-80 खां मथे मुश्किल सां थिए थी, पर पोइ बि दौलत ईअं पिया गॾु कनि जीअं हिते हज़ारे साल रहणो हुजनि। अॻियां हिर्स पुठियां मौत, ख़बर पल जी बि नाहे, पर पोइ बि रिथाऊं सालनि जूं जोड़ियूं वेठा आहिनि।